चलिए चलो कौनिया नहीं जा रहा ना करिले तर भाई जहाँ ना कर तो फिर हम किसी आ जाए ना ना बोलिए ना रउआ ना गाए ना बाबा हमरा से नहीं गावल जाई हम गाना प्यार करते नहीं यहाँ से हद से भी ज्यादा तो गाना एगो गा दे एगो गाना सुना दे एगो गाना सुना दे गाई ना इहों के दुखी होता नहीं गाई ना तनी जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी सावर न गोर बाड़ी हो पातर बस इतने एकरा बाद हमरा हाँ रउआ चलिए आप जैसन सोचले रहनी ओइसन पियवा मोर बारे सामर न गोर बाड़े हो थोरे छरहर पातर मोट थोरे थोर बाड़े सामर न गोर बाड़े हो। वाह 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 बहुत बढ़िया जैसा सोचले रहनी वैसन पियावा मोर बाड़े आ सांवर ना गोर बाड़े हो दाढ़ी बढ़ौले बाड़े या टेम्पू चलावत रहे हो और मेहरारू के सपोर्ट करत रहे हो और मेहरारू रील्स बनावत रहे हो हाँ चली चली बहुत बहुत धन्यवाद बड़ा अच्छा लागल चलिए बहुत बढ़िया लागल भैया से भेंट करके और प्रीति भाभी से भेंट करके बहुत अच्छा सरल स्वभाव मृदुल भाषी जैसे भाभी बानी एकदम सीधा सोच के सीधा विचार के वैसे भैया भी बानी सीधा सोच के और भगवान से कामना बा बजरंग बली हनुमान जैसे कामना बा कि जोड़ी सलामत रहो और भाभी दिन दूनी रात चौगुनी अपन तरक्की हासिल करी आगे बढ़त रही और मेहनत संघर्ष से हर चीज़ हासिल होला भौजाई के जैसन मेहनत बा देवर के भी फक्र बा ये भौजाई के मेहनत पर थैंक यू हमरा फक्र बा ये देवर के फक्र बा ये भौजाई के मेहनत पर का कहे हम ये कहें कि रउआ लोग हमरा के ऐसे ही आगे बढ़ावत रही सभी लोग सपोर्ट करत रही अपना भाभी जी के और बस भाभी जी अच्छा वीडियो वालों के बीच में ले आएम और वालों भी सपोर्ट करें माने देवर खातिर का कहे अब सभी अपन देवरू लोग के का कह सकता नहीं अपनी भाभी लोग के सपोर्ट करी अच्छा हे देवरू हाँ हे देवरू के है ना टकटकी लगौले बड़े होने बतियाओ तनी कैमरा पर तो ये देवरू के का चाहिए हम का दे सकता नहीं भाभी देवर की का दे सकता ई बताई भाभी देवर के तो प्यार ही ना दे सकता रही बिल्कुल चलिए नतमस्तक बानी और प्यार मिलल बहुत बहुत धन्यवाद और आगे भी हमने के भैया भाभी से मिले सन और आगे जेंगा भी हुई और वह सबके पास पहुँचाम सन हमने कमेंट बॉक्स में और डिस्क्रिप्शन में भाभी के चैनल के लिंक्स बाटे वह सब जाई सब्सक्राइब करी फॉलो करी भाभी के लाइक करी और प्रीति भाभी गोपालगंज वाली के ढेर सारा प्यार दुलार दी धन्यवाद।